यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं संहारमूर्तिं शिरमकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोद्रुवरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदं श्राकरालं घं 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 घोषघोषं घघ घघ घटितं घर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं धृक धृक धृटितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकरालं धूं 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 प्रवर्णस्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नपूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चालित्वा चलचलिता चालितं भूमिचक्रं मं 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 मायरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालके हि प्रदहानम् अं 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् खं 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 खड्गवेदं विश्वमृतमयं कालकालं करालम् क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहन सप्तसन्दीप्यमानम् हं हं हंकारनादं प्रकटितगहनं गर्जितै भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् सं सं सिद्धियोगं सकलगुणमुखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौ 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हं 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 हंसयानं हसितकलहकं वेदयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमकुटजटाबन्धबन्धाग्रहस्थं तं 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 टङ्कानादं त्रिदशलटलटं कामगर्वाप्रहारं